गोपीजन वल्लभ गिरधारी, महाप्रभु जी की बलिहारी। जय यमुना श्री गोवर्धन नाथ, महाप्रभु श्री विठ्ठलनाथ। वल्लभ विठ्ठल गिरधारी, यमुना जी ने बलिहारी। श्री वल्लभ विठ्ठल गिरधारी, यमुना जी ने બલિહારી. આજે 11 છે. આજે યમુના સહસ્ત્ર નામ દિવ્ય નામોનું રસપાન કરી પ્રભુ કૃપાથી કૃતાર્થ થઈએ. શ્યામ સુંદર શ્યમને મહારાણી જી કી જય, વલ્લભાધીશ કી જય. મોસનમ સ્તંભનમ શશ્વત. માંધાતા પૂછે છે કે હે મુનિયોમાં ઉત્તમ, આપ સર્વજ્ઞ અને રોગરહિત છો, માટે સર્વને સિદ્ધિને આપનારું ઉત્તમ યમુનાજીનું સહસ્ત્ર નામ, 1000 નામ મને કહો. સૌભરી ઋષિ કહે છે, હે માંધાતા, સર્વ સિદ્ધિને કરનાર, દિવ્ય શ્રી કૃષ્ણને વશ કરનાર ઉત્તમ એવા શ્રી યમુના સહસ્ત્ર નામ સ્ત્રોત્રના મંત્રમાં ઋષિ સૌભરી છે. દેવતા શ્રી યમુનાજી છે, છંદ અનુષ્ટુપ છે, માયાબીજ એ કિલક છે, રમાબીજ એ શક્તિ છે અને કલિંદ પુત્રી શ્રી યમુનાજીની પ્રસન્નતાની સિદ્ધિ સારું જય કરવામાં વિનિયોગ પ્રવૃત્ત છે. આ પ્રમાણે કહ્યા પછી આ રીતે ધ્યાન કરવું. યમુનાજીના સ્વરૂપનું ધ્યાન. હે શ્યામ કમલ સરખા નેત્રોવાળા, હે ઘટામેઘની સમાન કાંતિવાળા, હે રત્નમય મંજીર અને શબ્દાયમાન મેખલા તથા કેયુરથી યુક્ત, સુવર્ણ તથા મણિમય 2 કુંડલોને આપ ધારણ કરનારા, ચલકતી કાંતિવાળા શ્યામ વસ્ત્રથી સમાન શોભતા, સ્થિર જલરૂપી દ્વારના ભારવાળા, સુંદર અને શરીરની કાંતિથી સમોહરૂપ પ્રકાશિત દીવાથી મનોહર એવા હે સૂર્યપુત્રી યમુનાજીનું હું ધ્યાન કરું છું. ઇતિ ધ્યાન. યમુનાજીના ચરણોમાં આપણા અનંત કોટી દંડવત પ્રણામ. શ્યામ સુંદર શ્યમને મહારાણી જી કી જય. નમો દેવી યમને, નમો દેવી યમને. મન વચન કર્મ શરણ તેરી, સર્વ સુખકારિણી સર્વ દુઃખહારિણી. નામ તે કટત હૈ કર્મ વૈરી, दीजिए भक्ति पद लाल गिरधन के काटिए फांस कृष्णदास के. श्याम सुंदर श्यमने महाराणी जी की जय. कालिंदी, यमुना, कृष्णा, कृष्ण रूपा, सनातनी, कृष्णवामा, ससंभूता, परमानंद रूपिणी, गोलोकवासिनी श्यामा, वृंदावन विनोदिनी, राधा सखी, रासलीला, रासमंडल मंडलिनी, निकुंज माधवी वल्ली, रंगवल्ली मनोहरा, श्री रास मंडली भूता, युथि भूता हरिप्रिया, गोलोक तटिनी दिव्या, निकुंज तलवासिनी, दीर्घोर्मी वेग गंभीरा, पुष्प पल्लव वाहिनी, घनश्याम मेघमाला बलाका, पद्ममालिनी, परिपूर्णतमा, पूर्ण ब्रह्म प्रिया, महावेगवती, साक्षात निकुंज द्वार निर्गता, विरजा वेग भेदिनी, अनेक ब्रह्मांड गता, ब्रह्मद्र समाकुलांगंगा, मिश्रा, निर्जिलाभा, निर्मला सरितावर, रत्न बधो भयतटी, हंस पद्मादि संकुला, नदी निर्मल पानिया, सर्व ब्रह्मांड पावनी, वैकुंठ परिखी भूता परिखा, पापहारिणी, ब्रह्मलोक गता ब्रह्मी, स्वर्गा स्वर्ग निवासिनी, उल्लसंती, प्रोत्पतंती, मेरुमाला, महोज्ज्वाला, श्री गंगा बह शिखरिणी, गंडशैल विवेदिनी, देशान्पुन्नति गच्छति भूमि मध्यममा, मार्तंड तनुजा, पुण्या, कालिंदी गिरी नंदिनी, यमस्वसा, मंदहासा, सुद्विजा, रचितांबरा, नीलांबरा,
पद्ममुखी चरन्ते चारुदर्शना रंभोरो पद्मनयना माधवी प्रमदोत्तमा तपश्चरन्ते शुश्रोणे कुजन्नोपुर मेखला जलस्थिता श्यामलांगी खांडवाभा विहारिणी गांडी विभाषिणी वन्या श्रीकृष्णा वरमिच्छति द्वारिका गमना रागनी पट्टरागनी परंगता महारागनी रत्नभूमा रत्नभूषा गोमती तीरचारिणी स्वकीया वच सुखा स्वभक्त कार्य साधिनी नवलांगा बला मुग्धा वरांगा वामलोचना अगनात यौवना दिना प्रभा कांती द्रुती छवी सुशोभा परमा कीर्ती कृशला ज्ञात यौवना नवोढा मध्यगा मध्या प्रौढी प्रौढा प्रगल्भका धीरा धीरा धैर्यधरा ज्येष्ठा श्रेष्ठा कुलांगना क्षणप्रभा चंचलार्चा विद्युत सौदामिनी तडित स्वाधीन पतिका लक्ष्मी पुष्टा स्वाधीन भद्रका कलहांतरिता भिरु इरिच्छा प्रोत्कंठिता कुला कशिपुस्था दिव्यशय्या गोविंद हत मानसा खंडिता खंड सौभाड्या विप्रलब्धा विशारिका विरहार्ता विरहिणी नारी प्रोषित भद्रुका मानिनी मानदा प्रज्ञा मंदार वनवासिनी झंकारिणी जनत्कारी रत्नमंजीर नोपुरा मेखला मेखला कांची कांचनी कंचनामयी कंचुकी कंचुकमणि श्रीकंठाढ्या महामणि श्रीहारिणी पद्महारा मुक्ता फलांचिता रत्नकंकण केयुरा स्फुरदंगुली भूषणा दर्पणा दर्पणीभूता दुष्टदर्प विनाशिनी कंबुग्रीवा कंबुधरा ग्रैवेयका विराजिता ताटंकिनी दंतधरा हेमकुंडल मंडिता शिखाभूषा बालपुष्पा नाशा मौक्तिक शोभिका मणिभूमिगता देवी रैवताद्रि विहारिणी वृंदावनगता वृंदारण्य निवासिनी वृंदावनलता माधवी वृंदारण्य विभूषणा सौंदर्य लहरी लक्ष्मी मधुरा तीर्थवासिनी विश्रांतवासिनी काम्या रम्या गोकुलवासिनी रमणस्थल सौभाग्या महावन महानदी प्रणता प्रोन्नता पुष्टा भारती भरतार्चिता तीर्थराजगति गोत्री गंगासागर संगमा शताब्दी भेदिनी लोला सप्तद्वीपगता बलात् लुठन्ति शैलभिद्यन्ति स्फुरन्ति वेगवत्तरा कांचनी कांचनी भूमि भाविता लोकदृष्टि लोकलीला लोकालोक चलार्चिता शैलोद्गता स्वर्गगता स्वर्गार्चा स्वर्गपूजिता वृंदावनी वनाध्यक्षा रक्षा कक्षा तटीपटी असे कुंडगता कच्छा स्वच्छंदो छलिता दिजा कुहरस्ता रयप्रस्था प्रस्था सांते तरातुरा अंबुच्छटा शिखराभा दर्दुरी धरा पापा कुंशा पाप सिंही पाप दरुम कुठारिणी पाप संदा पुण्य कीर्ती पुण्यदा पुण्यवर्धिनी मधुरवन नदी मुख्या तुला ताल वनस्थिता कुमुद्वन नदी कुब्जा कुमुदांभोजवर्धिनी प्लवरूपा वेगवती सिंह सर्पादिवाहिनी बहुली बहुधा बहुवी बहुला वनवंदिता राधा कुंडकला राध्या कृष्णकुंड जलाश्रिता ललिता कुंडगा घंटा विशाखा कुंडमंडिता गोविंद कुंड नीलया गोपकुंड तरंगिणी श्रीगंगा मानसी गंगा कुसुमांबर भाविनी गोवर्धिनी गांधनाट्या मयूरीवर वर्णिनी सारसे नीलकंठाभा कुजत कोकिल पोतकी गिरिराज प्रसुरभूरी शतपत्रात पत्रिणी गोवर्धनांका गोदंती दिव्यषधी निधि श्रुति पारदी पारदमयी नारदी शारदी भूति श्रीकृष्ण चरंका कांकस्था कामा कामवनांचिता कामाटवी नंदिनी च नंदग्राम महीधरा बृहत्सानुधुती प्रोतानंदेश्वर समन्विता काकली कोकिलामयी भांडीरकुशकौशला लोहार्गल प्रदाकारा काश्मीरवसनावृता बर्हिषधी शोणपुरी शुरक्षेत्र पुराधिका
नानाभरण सौभाढ्या नानावर्ण समन्विता नाना नारी कदंबाढ्या रंगारंग महिषः नानालोकगतार गता वर्चिनाना जल समान्विता स्त्रीरत्नं रत्ननिलया ललनिरत्नरञ्जिनी रंगिणी रंगभौमाढ्या रंगारंग महिषः राजविद्या राजगुह्या जगत्कीर्ती धनार्दना विलोलघंटा कृष्णांगा कृष्णदेह समुद्भवा नीलपंकजवर्णाभा नीलपंकजहारिणी नागवल्ली दलार्चिता नीलाभा नीलपद्मढ्या नालांभोरुहवासिनी नागवल्ली नागपुरी तांबूलचर्चिता चर्चा मकरंद मनोहरा सकेसरा केसरिणी केशपाशाभिशोभिता कज्जलाभा कज्जलाक्ता कज्जली कलितांजना अलकतचरणा ताम्रा लालताम्री कृतांबरा सिंदूरता लिप्तवाणी सुश्री श्रीखंडमंडिता पाटीरपंकवशना जटामांसी रुगंबरा आगर्यरुगधाता तगराश्रितमारुता सुगंधी तैलरुचिरा कुंतलाली शकुंतला शकुंतला पांसुला च पातितव्रत्यपरायणा सूर्यप्रभा सूर्यकन्या सूर्यदेह मुद्रभवा कोटी सूर्य प्रतीकाशा सूर्यजा सूर्यनंदिनी संज्ञा संज्ञा सुता स्वेच्छा संज्ञामोद प्रदायिनी संज्ञापुत्री स्फुरच्छाया तपती तापकारिणी सावण्यानुभवावेदी वडवा सौख्यदायिनी शनेश्वरानुजाकीला चंद्रवंशविवर्धिनी चंद्रवंशवधू चंद्रा चंद्रावली सहायिनी चंद्रावती चंद्रलेखा चंद्रकांतानुगांशुका भैरवी पिंगलाशंकी लीलाश्यत्वा गरीयमी धनश्रीदेव गांधारी स्वर्मणी गुणवर्धिनी प्रजमल्यार्धंकारी विचित्राजयकारिणी गांधारी मंजरी टोडी गुर्जरी आसावरी जया कर्णाटी रागिणी गौरी वैराटी गौरवाटिका चतुश्चंद्रा कलाहेरी तैलंगी विजयावती तालितलस्वरागाना क्रियामात्र प्रकाशिनी वैशाखी चाचलाचारू मार्चारी गुगटी घटा वैरागरी सोरटी सा कैदारी जलधारिका कामाकारश कल्याणी गौड कल्याण मिश्रिता राम संजीवनी हेला मंदारी कामरूपिणी सारंगी मारुती होढा सागरी कामवादिनी वैभाषी मंगला चांद्री राशमंडलमंडना कामधेनु कामलता कामदा कमनीयका कल्पवृक्षस्थली स्थूला क्षुधा शौधनिवासिनी कुलोकवासिनी शुभ्र यष्टि भुद्रद्वारपालिका शृंगार प्रकरा शृंगा स्वच्छा सह्योपकारिकाना पार्षदासु सखी सेव्या श्री वृंदावन पालिका निकुंजभूत कुंजा पुंजा गुंजा भरणभूषिता निकुंजवासिनी प्रेष्या गोवर्धन तटी भवा विशाखा ललिता रामा निरुजा मधुमाधवी एकानैक सखी शुक्ला मखी सखी मध्या महामनः श्रुतिरूपा ऋषिरूपा मैथिला कौशला स्त्रियः अयोध्यापुरवासिन्यो यज्ञसीता पुलिन्दकाः रमा वैकुण्ठवासिन्य श्वेतद्वीपसखी जनाः उद्वक वैकुण्ठवासिन्यो दिव्यजितपदाश्रिता श्रीलोकाचलवासिन्य श्रीसख्यसागरोह भवार दिव्या अदिव्या दिव्यांगा व्याप्ता स्त्रीगृणवृतयम्भुवि भूमि गोप्यो देवनार्यो लता औषधिविरुध जालंधर्यः सिन्धुसुतः पृथुबर्हिष्मतिभवः दिव्यंबरा अप्सरसः शौतलानागकन्यका परं धामं परं ब्रह्म पौरुषा प्रकृतिपरा तटस्था गुणगुभिगीता गुणागुणमयी गुणा चिदधना सदसन्माला दृष्टिदृश्या गुणाकारी महतत्वमहंकारो मनोबुद्धि प्रचेतना चेतोवृत्ति स्वांतरात्मा चतुर्था चतुराक्षरा चतुर्व्यूह चतुर्मूर्ति व्योम वायु रदो जलम मही शब्दो रसो गंध स्पर्श रूपमनेकधा कर्मेन्द्रियं कर्ममयी ज्ञानेन्द्रियं त्रिधाधिभूतः मध्यात्मा मधिदेवं मधिस्थितं ज्ञानशक्ति क्रियाशक्ति सर्वदेवादिदेवता
तत्वसंधा विराण्यमूर्ती धारणा धारणामयी श्रुती स्मृती वेद मूर्ती संहिता गर्ग संहिता पाराशरी शैव सृष्टी पारहंसी विद्यातृका याज्ञवल्की भागवती श्रीमद्भागवतार्चिता रामायणमयी रम्या पुराण पुरुष प्रिया पुराणमूर्ती पुण्यांगा शास्त्रमूर्ती महोन्नता मनीषाधीषणा बुद्धिर्वाणी दिहिषेमुषीष्मतिः गायत्री वेद सावित्री ब्राह्मणी ब्रह्मलक्षणी दुर्गा पर्णा सती सत्या पार्वती चंडिका अंबिका आर्या दाक्षायणी दाक्षा दक्ष यज्ञ विदातिनी पुलोमजा सचिंद्राणी वेदी देव वरार्पिता वायुता धारिणी धान्या वायवी वायुवेगगंगा यमानुजा संयमनी संज्ञा छाया स्फुरद्रुती रत्नदेवी रत्नवृंदा तारा तरणि मंडला रुचि शांतिं क्षमा शोभा दया दीक्षा धृतिस्त्रपा तलतुष्टिर्विर्भा पुष्टि संतुष्टि पुष्ट भावना चतुर्भुजा चारुनेत्रा द्विभुजा अष्टभुजा बलिशंखा हस्ता पद्महस्ता चक्रहस्ता गदाधरा निशगांधारिणी चर्मखंडक पाणिर्धनुर्धरा धनुष्टंकारिणी योधी दैत्यो भट विनाशिनी रथास्था गरुडारूढा श्रीकृष्ण हृदय स्थिता वंशीधरा कृष्णवेसा रुक्मिणी वनमालिनी किरीटधारिणी याना मंद मंद गतिर्गती चंद्रकोटी प्रतिकाश काशा तन्वी कोमल विग्रहा भीष्मे भीष्मश्रुता भीमा रुक्मणी रुक्म रूपिणी सत्यभामा जाम्बवती सत्या भद्रा सुदक्षिणा मित्रवृंदा सखीवृंदा वृंदारण्य ध्वजोध्वजा शृंगारकारिणी शृंगा शृंगभूशृंग दाखगा तितिक्षेत्रा स्मृतिस्पर्धा स्पृहा श्रद्धा रवनिवृत्ती ईशा तृष्णा भिदा प्रीती हिंसा यांच्या कलमा कृषी आसा निद्रा योगिनी योगदायुगा निष्ठा प्रतिष्ठा समिती स्तव प्रकृती सत्तमा तम प्रकृती दुर्मशी रज प्रकृती रानती क्रिया क्रिया कृतग्लानी सात्विक याद्वात्मिकी वृषा सेवा शिखामणी वृत्ती राहुती पिंगलोद्भवा नागभाषा नागभूषा नागरी नगरी नगा नवनौका भवनोर्भाव्या भवसागर सेतुका मनोमयी दारुमयी शैक्ती सिक्तामयी लेख्या लेप्या मणिमयी प्रतिहेमा विनिर्मिता शैली शैलभवा शीला शिखराभा चलाचला आस्थिता स्वस्थिता तुर्ली वैदिकी तांत्रिकी विधी संध्या प्रवसना वेद संधी सुधामयी सायंतनी शिखावोद्य सूक्ष्मा जीव कलाकृती आत्मभूता भाविताणवी प्रवी कमलकर्णिका निराजनी महाविद्या कंदलिकार्य साधिनी पूजा प्रतिष्ठा विपुला पुन्नति पारलौकिकी शुक्लशुक्ति मौक्तिका च प्रतीति परमेश्वरी विरजोष्णेक विराट वेणी वेणुका वेणुनादिनी आवर्तिनी वर्तिकदा वार्ता वृत्ति विर्मानगा दाषाढ्या रासिनी रासी रासमंडल मंडली गोपेश्वरी गोपी गोपी गोपाल वंदिता गौचारिणी गोपनदी गोपनंद प्रदायिनी पश्यवदा गोपसेव्या कोटिशो गोगणावृता गोपानुगा गोपवती गोविंद पदपादुका वृषभानुसुता राधा श्रीकृष्ण वशकारिणी कृष्ण प्रणादिका शश्वराशिका रसिका रसिकेश्वरी अवटोदा ताम्रपर्णी कृतमाला विहाय श्रीकृष्णा वेणी भीमरथी तापी रेवा महापगा वैयाशकी च कावेंद्री तुंगभद्रा सरस्वती चंद्रभागा वेत्रवती कृषि कुल्या कंकुग्निनी गौतमी कौशिकी सिंधु बाणगंगा तिसिद्धता गोदावरी रत्नमाला गंगा मंदाकिनी बला स्वर्णदी जानवी बेला वैष्णवी मंगलालया बाला विष्णुपदी प्रोक्ता सिंधु सागर संगता गंगा सागर सौभाग्या सामुद्री रत्नदा तनु भागीरथी स्वर्धुनी भूश्री वामन पदच्युता लक्ष्मी रमा रामणीया भार्गवी विष्णुवल्लभा सीतार्ची जानकी माता कलंकर हिताकला कृष्णपदांबुज संभुता सर्वा त्रिपथगामिनी धरा विश्वंधरानंतार भूर्मी धात्री क्षमामयी स्थिता धरित्री
धरणी उर्वी शेष फणस्थिता अयोध्या राघवपुरी कौशिकीर रघुवंशजा मथुरा माधुरी पंथा यादवी द्रौपूजिता मायायु बिल्व नीला द्वागंगा विनिर्गता कुशावर्त मैदव्या ध्रुवमण्डव मध्यगा काशी शिवपुरी शेषा विंध्या वाराणसी शिवा अवंतिका देवपुरी प्रोज्वलोज्जैन जिता द्वारावती द्वारिकामा भूता कुथस्थली महापुरी सप्तपुरी नंदीग्राम स्थलस्थिता शालग्राम शिलादित्य संबलग्राम मध्यगा वंशगोपालिनी क्षिप्तां हरिमंदरवर्तिनी बर्हिष्मति हस्तिपुरी शक्रप्रस्थ निवासिनी दाडिमी संध्यवी जंबुः पौष्कारी पुष्कर प्रसु उत्पलावर्त गमना नैमिषी नैमिषावृता गुरुजांगलभुः काली हेमवत्या बुर्दी बुधा शुकरक्षेत्र विदिता श्वेवाराह धारिता सर्वतीर्थमयी तीर्था तीर्थानां तीर्थकारिणी हारिणी सर्वदोषाणां दायिनी सर्वसंपदा वृद्धिनी तेजसां साक्षात् गर्भवासल कृन्तनि गौलोकधाम धनिनी निकुंज निंज मंजरी सर्वोत्तमा सर्वपुण्य सर्वसौंदर्य श्रृंखला सर्वतीर्थो परिगता सर्वतीर्थादिदेवता श्याम सुंदर श्यमने महाराणी जी की जय श्री राधे रानी की जय। આ શ્રી યમુનાજી અને રાધાજી એક જ સ્વરૂપા છે અને આ યમુના સહસ્ત્ર નામ સ્તોત્ર એ મહાપાપને હરનાર આયુષ્ય વધારનાર અતિ ઉત્તમ છે। એકવાર જો મનુષ્ય યમુના સહસ્ત્ર નામનો પાઠ સૂતી વખતે કરે તેને કદાપી ચોરથી ભય થતો નથી। બે વાર પાઠ કરે જો માર્ગમાં તો એને ક્યારેય કશો ભય થતો નથી। બ્રાહ્મણો બીજથી આરંભી પૂર્ણિમા સુધી દેવી યમુનાજીનું ભક્તિથી ધ્યાન કરી 10 વાર પાઠ કરે તો સર્વ રોગથી મુક્ત થાય છે। બંદીખાને પડેલો હોય તો બંધન મુક્ત થાય છે। ગર્ભવતી સ્ત્રી હોય તો પુત્ર પ્રાપ્ત થાય છે। વિદ્યાર્થી હોય તો પંડિત થાય છે। આ સહસ્ત્ર નામથી મોહન સ્તંભન સદા વસીકરણ ઉચ્ચાટન ધ્યાતન શોષણ દીપન ઉન્માદન તાપન અને નિધિ દર્શન જે માણસ ચિત્તથી ઈચ્છે એને મળે છે। આ સાંભળવાથી બ્રાહ્મણના બ્રહ્મના તેજવાળો થાય છે। બ્રાહ્મણ રાજા જગતનો પતિ વૈશ્ય ધનનો પતિ અને ક્ષુદ્ર શુદ્ધ થાય છે। પરંતુ આ સર્વની અંદર એક વિલક્ષણ છે કે પૂજા વખતે કે જે સદા ભક્તિભાવથી નિષ્કપટ ભાવથી નિષ્કામ ભાવથી જે પાઠ કરે છે એ કદાપી કમલપત્ર પાણીથી ન લેપાય તેમ કદી પાપથી લેપાતો નથી અને પાપ સ્પર્શતો નથી। જો પટલ પદ્ધતિ સ્તવ અને કવચનો પાઠ કરી 5 વસ્તુ છે સ્તવન કવચ પટલ અને આ યમુના સહસ્ત્ર નામ 4 વખત આ 4 પાઠ છે ને એક આપણું યમુનાષ્ટક 100 વાર નિરંતર વર્ષાકાલની સમાપ્તિ સુધી પાઠ કરે તો 7 દ્વીપની પૃથ્વીના રાજ્યને પ્રાપ્ત કરે છે। એમાં કોઈ સંશય નથી। પણ પુષ્ટિમાર્ગીય ભક્ત નિષ્કામ મનુષ્ય જે યમુનાજીની ભક્તિવાળો માણસ છે એ નિષ્કામ પાઠ કરે છે પ્રભુને ચાહે છે તે જીવનમુક્ત તો થાય છે પરંતુ એને નિકુંજની લીલાથી સુંદર મનોહર યમુનાજીના કાંઠાઓથી લતાઓના ઝુંડવાળા વૃંદાવન મન ભ્રમરોના શબ્દવાળા એ જીવ ગોલોકમાં જાય છે। પુષ્ટિ ભક્તના માટે પ્રભુની લીલા સહિત પ્રભુ ચરણારવિંદમાં લીલામાં નિકુંજ લીલાની પ્રાપ્તિ પણ આ યમુના સહસ્ત્ર નામથી થાય છે। નિકુંજ લીલા લલિતમ મનોહરમ કલિંદલજા કુલતા કદંબકમ વૃંદાવન ઉન્મત્ત મિલિંદ શબ્દિતમ વ્રજેત્સ ગોલોકમિદમ પઠેચ્ચય। શ્રીમદ ગર્ગે સંહિતામાં શ્રી માધુર્ય ખંડમાં નારદ બહુલાશ્વના સંવાદમાં શૌભરી શ્રી શૌભરી ઋષિને માંધાતાના સંવાદમાં શ્રી યમુના સહસ્ત્ર નામ સ્તોત્રનો પાઠ શ્રી વલ્લભ કૃપા ગુરુ કૃપા ગોવિંદ કૃપાથી જાપ્યો। શ્યામ સુંદર શ્યમને મહારાણી જી કી જય। શ્રી કૃષ્ણાર્પણ।